Bawal Studio. वार होय वार। मौसम रसवती वार। वार होय वार। धणी द्वारकापुरी छोड़े ने रवाने भी आया। ओए। धणी आया वण रखियो री पोळ। पोळ होय पोळ। धणी आया वण रखियो री पोळ। पोळ होय पोळ। हे सायर रखो रे आया धणी। पामण। जागा वण सायर कोरा भाग। भाग होय भाग। नाना जागा वण सायर कोरा भाग। भाग होय भाग। हे माजी मंगनी रे ओ दरबार। आया होय आया। जन्म वे रामदेव जी आप। आप होय आप। जन्म पायो है। पायो। धन करी ने मोटो भाग है। भाग होय भाग। पहलो पाव रखियो रे दीदो है। दीदो। हमें सायर बाबू है। बाबू है। मन में विचार करे। करे होय करे। कि भाई शरीर री छाया नी है। नी है। और है जको भगवान रूपी है कोई। नी हो नी। क्योंकि भगवान ने रोमा सोमा भेजता, वो वचन धणी पूरो कीधो है। कीधो है। गालो गालो कंकु केसर री गार। गार होय गार। गालो गालो कंकु केसर री गार। गार होय गार। आंगणो लिपावा रखियो रा। हो रखी। मोड़ो मोड़ो ढेलरी ने मोर। मोर होय मोर। मोड़ो मोड़ो ढेलरी ने मोर। मोर होय मोर। हेरिया पोपरो मोड़ो। हो मोटा। मोड़ो मोड़ो अलख धणी रो पाट। पाट होय पाट। ये पगला बा मोड़ो नी पड़ती। नातरा। गालो गालो वण खाती जी ने वेट। वेट होय वेट। गालो गालो वण खाती जी ने वेट। वेट होय वेट। पालणो घण लावे धणियो रे। पालणो। होना रूपा रो धणियो रे पालणो लायो है। लायो। हमें धणी है जब हीड़ो ही से। हीड़ो ही से मारा इंदुपत राव। राव होय राव। हीड़ो ही से मारा इंदुपत राव। राव होय राव। पवना देवता वटे नोके। नारका। तो सायर बाबू रे जो भाग जागा है। जागा है। अड़ियो गलियो में गोल पावो अटिया है। अटिया है। तो भगवान है। भगवान है। जो वचन दीधो तो वो वचन धणियो पूरो कीधो है। कीधो है। हमें कोई है जको अजमाल जी महाराज रो वचन पूरो करे। करे, होय करे। कि भाई आ चीज अटे खटे नी है। ये। तो अभी यूं करो, अजमाल जी महाराज ने बात भी करो। सायर बाबू जी ने अजमाल जी महाराज ने बात करे। करे, होय करे। के बाबजी आ चीज मोरा अटे नी खटेला। खटे। अनो आप पालन पोषण करे ने मोटा। करो, होय करो। तो हाथों हाथ है जको सायर बाबू है जको हुबिया है। हाथों हाथ भगवान ने हुबिया है। कोई तो बड़ो रवो पावे। वे होय वे। और कोई देखो उपणियो दूध पण ठरावे। ठरावे। तो कोई आगे बात होई। वे होय वे। अरे धणी आया वे पोखण गढ़ रे मास मोरा राम। धणी आया पोखण गढ़ रे मास मोरा राम। अरे वरदरा बालवो धणी मारा आविया। बोलो महाराज कंवर।